तो चलिए शुरू करते हैं। तेरी बातों में समझा दिया बैठे ही मुरब्बी मुरब्बी सोमे पिराए तो होठों से छू ले तो अपना बना ले मुझे प्यार मिथिला ओ सजनी रे। তিনি অনেক সুন্দর ডান্স করেন, তার অনেক দেখতে অনেকটা সুন্দর, অনেক সুন্দর তিনি আর কি। বর্তমানে তিনি একজন টিকটকার এবং কন্টেন্ট ক্রিয়েটর। এই সময় কম, শুরু করো। আমি ডুবেছি মায়ায় আঁকি যে করি হায় গোপনে খোঁজ। দিশামণি শুধু টিকটকার নয়, তিনি অনেকগুলি নাটকেও কাজ করে চলেছেন, তিনি অনেক সুন্দর নাটকও করেন। লোকের পেটিলো লম্বা লম্বা চুল এমন মাথায় বেঁধে দেব प्यार में जब तुम खोए खोए से रहते हो। এই সময় কম, শুরু করো। चमका चमका मेरी में चम चम करके चमका मेरी पतली कमर मेरी तिरछी नजर मेरी पतली कमर मेरी तिरछी नजर मेरी बातों में समझा दिया बैठे ही धार धारी ना पारा कुर्सिर धार धारी ना कारो प्रेमेर पथे आस। এই সময় কম, শুরু করো। किया तो फिक्र बना मामी सच कतल तेरा टच कतल जीजा नाल करे वक् दिन का मसला चक के असला पंगे क्यों पाउने हो पंगे क्यों पाउने हो जिथे भी जाने हो कोई का वजह जो जीने का मजा यूं देख तो कैसे शर्मा शर्मा गई तो आगोश में लो हो मक ठुमक जब हिट जाए तू पहाड़ी बाटों मा छम छमा पायल দেখবেন ডান্স কুইন সুমাইয়া মিম। धारी ना पारा कुर्सिर धार धारी ना कारो प्रेमेर बदले आया है वो मैंने ही बुलाया है डीजे ऑन डिमांड है जो पॉप এই বসন্ত বাতাসে আমার রক্ত জ্বলা যায় ও ধোঁয়ারও লাগে। এবার দেখবেন আমাদের আরেকজন ডান্স কুইন সাদিয়া তুষ্টি। চলে আগর জলের ছিটায় নেবে না যদি বিরহ থাকে আমিও থাকি কে বলো बारिशों की ताल पे ये खनक मेरे धड़कनों की कह रही है झील जो जब तेरा पकड़ाया हाथ तने मेरा थोड़ी थोड़ी मैं तो घबराती फिर सो मैं तो যাই হোক, এবার আসি লামহার ডান্সে। రాజు ఓ మరి నా దాసు బావని తో ఎప్పుడింత కిరికిరి লামহা টিকটকের পাশাপাশি নাটকও, সে অনেক সুন্দর ডান্সও করে, টিকটক করে এবং অনেক ভালো ভালো নাটক উপহার দেয়। देसी मेरा दिल ले गया जाते जाते मीठा समय देखबे बारे बारे घुइरा साइकिल चालामो আমি পুরা समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना।